बिने माथे बोर्ड लगाड़ो, जीमो थे, बिल थोरा पोता देई। काई लिख्योड़ो कि लंच करो, डिनर करो, भोजन आप करो, बिल थोरा पोता। एक भाई मन में विचार करियो, हाल तो आपरी हगाई वी कोनी, बेटों रा ठिकाणा नी, पोतों रा ठिकाणा नी, होई तो देई, जीमण में तो लार मत रो। भाई गयो रेस्टोरेंट में, जाओ तो के काजू करी लियाओ, हल्दी लियाओ, और देसी घी री सब्जियां मिला बुला पर दबान रोटा जीम, और बारे आउन ढूको न मैनेजर साहब बिल पकड़ा दियो। भाई के बिल किण चीज रो? बारे लिखेड़ो नी के बिल थोरा पोता देई, तो म्हारा पोता आए जण बिल देई, मैं केड़ो बिल दूं? के सा थोरा बिल तो थोरा पोता देई, लेकिन थोरा दादोसा जीमन गया वो बाकी पड़ियो। वो थारो नंबर है। हाँ, वो थाने। तो भाया, इण दुनिया में आया, कर्म करोला तो फल मिलेला। मिलेला। वाह, बहुत सुंदर। फोकट में तो केवल आज 300 में थार मिली, बाकी कीं मिलण आलो है नहीं। नहीं है। भाई, आज भाई भाग है कियोड़ा कर्म, हागड़ी तपस्या करिए। तो कूपन कटने के बाद में भाई रटना करिए तो कठे नेड़ा जा सको। हाँ, कूपन तो है कटाया, थार तो एक है। हाँ। है नी? आजकल आदमी काई है कि चोरी करे, डकैती करे या कोई ऊंधा काम करे नी, तो पहला ध्यान राखे मने कोई देखे तो नी। पछे आजकल काई हेरों में सिस्टम आयगो सीसीटीवी कैमरो रो। पहला ध्यान राखी घर में कोई सीसीटीवी कैमरो तो नी लागोड़ो। कैमरो लागोड़ो तो हेंगू पहला बिन माथे काई चिपकाई, टेप चिपकाई। पछे यदि डीवीआर मिल जा नी बीरी, जिमें वीडियो रिकॉर्डिंग है, तो उने लेर हाथे जाई। लेकिन वो भाई ने ठा नी है कि ओ कैमरो तो मैं बंद कर दूं, लेकिन भगवान रा मोटा मोटा सीसीटीवी कैमरा लागोड़ा है और थारी पल पल री खबर बठे नोट हो री है और थने पल पल राई राई रो हिसाब देणो पड़ी। क्योंकि बठे लेखो लेला राई राई रो, बठे राज कोनी है पोपा बाई रो। बठे तने हिसाब देणो पड़ी। वाह। इण वास्ते डरो तो भगवान हूँ डरो, इण दुनिया हूँ डरणो कीं मतलब, वाह, बहुत नी है। दुनिया तो हकरा काम में भी हाथे और भूंडा काम में भी हाथे, लेकिन एक सांवरियो है जको केवल न्याय करे और जो कर्म करे वोरो फल वोने मिले। कहते हैं कर्म करो तो फल मिलता है, आज नहीं तो कल मिलता है, और जितना गहरा अधिको कुआं उतना मीठा जल मिलता है, और 300 रुपयों का कूपन लेने वालों को थार का जीवन मिलता है। खुद री दुकान में सामान नी तो पड़ोसी हूँ लान बेच दो, पण ग्राहक खाली नी जाणो चाहिए। छोरो कियो अंग्रेजी आवे? दूजो सवाल पूछ्यो, वो जो सामने व्यक्ति खड़ो है उने अठीने बुला। तो थोड़ी टूटी फूटी ओसियां में हीकी, जीवन जी रा बड़ा खावता खावता। कियो वो जो व्यक्ति खड़ा उसको इधर बुलाओ। उसने बोला कम here. हामी जो आदमी खड़ो वठीने आयगो। अब तीजो सवाल बोर्ड करियो कि जिने तू बुलायो उने पाछो भेज। अब मारवाड़ी छोरे ने, हिरमंडी आला ने बुलावणी अंग्रेजी तो आवे, लेकिन भेजणी अंग्रेजी, लेकिन खोपड़ी बड़ी तेज है। वो मारवाड़ रो छोरो खुद उठे गियो, पाछो मुड़ियो ने बोले कम here. हर चीज रो तोड़ कुण निकाल सके? मारवाड़ी। क्योंकि जहां न पहुंचे रवि वहां पहुंचे कवि, जहां न पहुंचे बैलगाड़ी वहां पहुंचे मारवाड़ी। तो एक बार मारवाड़ के नाम की जोरदार तालियां आप लोग बजाएं और आइए इसी तालियों की ऊर्जा के साथ तेजाजी महाराज के भजन के लिए मैं छोटू सिंह जी रावणा से निवेदन करना चाहूंगा। और अदिति यदि तैयार है तो मंच पे आ जाएं। अदिति कहां है?